मटियारी में चोरियूं फुरियूं रोज़ जो मामूल बणिजी वयूं। कुछ ॾींहं अॻु जसकम कारकुन सजाद ख़ास केली जे घर मां थींदड़ लखे रुपयनि जी फुर ऐं पुलिस जी रिवायती सुस्ती ख़िलाफ़ जसकम ज़िले मटियारी पारां ज़िले सदर अब्दुल रशीद ॾेथो, सुजील सालारियो, ज़ुल्फ़कार ॾेथो, नूर मोहम्मद भेंडू, एसटीपी अॻवान आसिफ लड़कू ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी रैली कढी वई। रैली मटियारी जे बाकियल पोटा मोहल्ला मां निकिती, जेका शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि तां थींदी मटियारी प्रेस क्लब पहुती। रैली में वॾे तादाद में जसकम कारकुननि ऐं शहरियुनि शिरकत कई। अॻवाननि प्रेस क्लब आॾो ख़िताब कंदे चयो त मटियारी में बदअमनी जी बेइंतिहा वधी वई आहे, माण्हू पंहिंजनि घरनि में बि महफ़ूज़ नाहिनि। ताज़ो जसकम कारकुन सजाद खास केली जे घरां ॾोहारी हथियारनि जे ज़ोर ते घरनि अंदरि दाख़िल थी औरतुनि ॿारनि खे तशदुद जो निशानो बणाए घर में पयल क़ीमती सामान ॿुहारे विया, जंहिंजी एनसी मटियारी थाणे ते दाख़िल कराई। तंहिंखां पोइ पुलिस हिकु ॿ ॾींहनि जी मोहलत घुरी, जे अंदरि फोरू गिरफ़्तार करे सामान वापसि करण जी ख़ातिरी कराई, मगर हिकु हफ़्तो गुज़रण जे बावजूदि का बि अॻु भराई न कई वई। अॻवाननि एसएसपी मटियारी डीआईजी हैदराबाद खां मुतालबो कयो त जसकम कारकुननि जे घरां फुर थियल सामान ऐं ॾोहारी खे गिरफ़्तार करे कानून जी गिरफ़्त में आंदो वञे।